कोटड़ी में वाक़िया कंदासी कोटड़ी वरसा हफ्तो अग शोरा ऐं सैयद बिरादरी विच में थियल झेड़े दौरान ज़ख़्मी थियल नौजवान कराची जी ख़ानगी अस्पताल में दम दी चुको आहे। नौजवान गुलजार शहर छड़ी अग सैयद ऐं शोरा बिरादरी जे झेड़े में ज़ख़्मी थियो हो, जंहिंखे इलाज लाइ कराची अस्पताल मुंतकिल कयो वियो हो। ब्रेकिंग न्यूज़ आवाज़ सां कोटड़ी मां शेयर कई पिया। कोटड़ी वरसा हफ्तो अग शोरा ऐं सैयद बिरादरी विच में थियल झेड़े दौरान ज़ख़्मी थियल नौजवान कराची जी ख़ानगी अस्पताल में दम दी चुको आहे। नौजवान गुलजार शहर छड़ी अग सैयद ऐं शोरा बिरादरी जे झेड़े में ज़ख़्मी थियो हो, जंहिंखे इलाज लाइ कराची अस्पताल मुंतकिल कयो वियो हो। ब्रेकिंग न्यूज़ आवाज़ सां कोटड़ी मां शेयर कई पिया। कोटड़ी वरसा हफ्तो अग शोरा ऐं सैयद बिरादरी विच में थियल झेड़े दौरान ज़ख़्मी थियल नौजवान कराची जी ख़ानगी अस्पताल में दम दी चुको आहे।